ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना। सुना, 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 पारा मोहल्ला के भाई अउ ओमन के बहिनी मन सुना, महतारी वंदना योजना के फारम भराए के चालू हो गे हे। जे जे डउका मन अपन डउकी के पैसा ला लूट के दारू पीथा, ते मन ध्यान से सुना। महतारी वंदना योजना के फारम भराए के चालू हो गे हे। प्रत्येक महीना हर महिला ला मिलही 1000 रुपया, साल म 12,000। त जावा जल्दी ऑनलाइन फारम डाला। अरे बाप, कहाँ रे अंकल बिड़ू? अरे ये क्या क्या हाका पार रहे हो रे बाप? अरे बेटा संजू बाबा, वो का हे ना, महतारी वंदना योजना के फार्म डलाए के चालू हो गे हे, तेकरे हाका पारत हंव। अरे वही 1000 रुपया वाला क्या रे मामू? हाँ बेटा संजू बाबा, वही वाला हे। अरे तो क्या करना पड़ेगा रे बाप इसके लिए? तैं ह ऑनलाइन चॉइस सेंटर वाला कर जाबे, वो ह तोला बता दिही का का लगही तेला। वो भोभला मन के चॉइस सेंटर म चल देबे, पूरा एक एक ठा बता दिही तोला। हाँ ठीक हे रे मामू। वाला, वाला रे वाला। अरे कोटवार मियाँ, तुम क्या हाका पार रही है रे बाबा? वो हमर घर कोती एकदम सोलकी पर जाती तो मेरे को कुछ सुनाई ही नहीं देती। हाँ? अरे मेरे बड़े मियाँ हबीबी भाई, अरे बाप, ये कोटवार बाबा ना महतारी वंदना योजना के बारे में पूरा प्रचार कर रहा है रे बिड़ू। मतलब कि महतारी वंदना योजना का फार्म डालना शुरू हो गया है। अरे वाला, मतलब कि मेरी बेगम का पूरा हर महीना 1000 रुपया पक गई। हाँ रे भाई, इधर मेरे बूढ़ी दाई और मेरे अम्मा का पूरा एक एक हजार रुपया पक गया। वाला, तो कोटवार मियाँ, सरकार ने इसके लिए क्या क्या क्राइटेरिया रखा है रे बाबा? मतलब कि क्या क्या दस्तावेज मांग रही है? ये सब तोला चॉइस सेंटर म पता चली जी हबीबी। हमर काम हे सिर्फ हाका पारना, ताकि गांव के जतका मनखे मन ला सूचना प्राप्त हो जाए। वल्ला, वल्ला, ठीक है रे मियाँ, इतना ही बता दिया, धन्यवाद। लेवा ठीक हे, मैं जात हों, हाका पारना हे। हाँ रे बाप, जा, जा, जा। ए, सुना, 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 सुना। महतारी वंदना योजना फारम डलाए के चालू हो गे हे हो। अरे हबीबी भाई, चलो चलते हैं हम लोग भी चॉइस सेंटर रे बाप, और पूरा पता लगा के आते हैं रे क्या क्या माजरा है। वाला, चलो रे संजू बाबा। ये महतारी वंदना योजना पूरा सीजन हे, फुल पैसा छापबो। अबे भोभला, अब बता ना रे दतला, मोर एती नेटवर्क नइ आथे साला, मोर पूरा सिस्टम ह जाम हे। साला कंप्यूटर ला तरीका से रिफ्रेश नइ करे हों बे। F5 दबा, F5, पूरा रिफ्रेश कर दे। तेकर ले कंप्यूटर एकदम स्मूथ चलही, एको कनिक हैंग नइ मारे। हाँ, हाँ, ठीक हे, अब वाईफाई चालू कर। हाँ, ठीक हे ना। हाँ? अरे बाप, क्या क्या लग रहा है रे महतारी वंदना योजना के लिए रे बिड़ू? अरे सिर्फ हमें केवाईसी करथा गा, एती अगल बगल ले पूछ ले काय काय लागही तेला। सर मन बैठे हे, ओमन ज्यादा जानही। फुल पैसा लूटना हे, सीधा बुलेट लेवाना हे फार्म भर भर के। अरे आवा यार, आवा यार, बैठा यार, बैठा यार। अरे बाप, बैठार मत रे बिड़ू भाई। अरे हाँ, हाँ मियाँ, तुम ये बताती कि महतारी वंदना योजना के लिए क्या क्या चोचला करना पड़ रही है रे बाबा? 1000 रुपया पैसा, डौकी डौका के पैन कार्ड, विवाहित प्रमाण पत्र, मृत्यु प्रमाण पत्र, अउ डौकी डौका के दू ठा ज्वाइंट वाला पासपोर्ट साइज फोटो, अउ राशन कार्ड, अउ बिजली बिल, अउ नल बिल, अउ 1000 रुपया झन भुला, अतका सब ला लाए के बाद। अरे भाई, लेकिन न्यूज़पेपर में तो बोल रहा है कि फोकट में डलेगा ये फार्म, मात्र 40-50 रुपए शुल्क लगेगा, चॉइस सेंटर में बोला गया है रे बिड़ू। कोन कथे गा उसने? एती भेज तो ओला। वल्ला, ये तो पूरा न्यूज़पेपर में छपी है रे बाबा। त जाओ तुमन वो न्यूज़पेपर वाला कर भरवा लेवा, मोर कर मत आवा। हर महीना एक एक हजार रुपया पात, एक एक हजार में डलवाए म का हे? साल भर में 12,000 ले पा जात, 1000 ले देहे म का हे भैया? वल्ला मियाँ, लेकिन ये तो गलत बात होती रे बाबा। एक एक हजार रुपया पैसा बहुत ज्यादा रकम होती मियाँ, उतनी पैसा में तो मैं दुबई जाके खा पी के आ जाएगी। त जा ना त घूम के आ जा दुबई ले तैं हा। अपन गांव में कोई चॉइस सेंटर नइ हे, अतका याद रख ले। हाँ, हाँ, ज्यादा बहस करिहा ना, त 1000 के जगह 1500, 2000 ले लेबो। ए काकी, कहाँ है जी काकी? हाँ जी काकी, कहाँ है? ये कहाँ जात ह नोनी? तुहरेच कर आए रहें जी। ये कइसे त बताहा? वो का बीमारी योजना निकले कथे, तेमा सब झन ल एक एक हजार रुपया मिलत हे कथे। ये का योजना हे वो? ये काकी निपोरी, तू जानत नइ हे? एमा सब आदमी ल एक एक हजार रुपया मिलत हे कहाथे तऊ। हे दादा, हमरो घर सात झन ला बुखार हवय फेर। रुका तो नोनी ला बला के पूछत हंव, जादा जानही। नोनी आ तो रे, ए नोनी। आ तो बेटी एक कन ओ। ओ का बीमारी योजना निकले कहत हे बेटी, सुन तो वो, सब झन ला पैसा मिलत हे कहत हे। अरे बीमारी योजना नो हे वो हा, ओ हा महतारी वंदना योजना ए। वो 1000 रुपया पैसा नहीं मिली कहत रहिसे, वो ये हा। हाँ, वो दे दूसने कहिस हमर यहाँ के टूरा अच्छू अउ बच्चू हा। त डाले हा कि नहीं तुमन हा फार्म ला? नाही दाई, हमन कच्छूच ले नी डाले हन ओ। हाँ, त आजेच काल ले फार्म हा डले के चालू होए हे। ये त डाले जाहा त महू ला बताहा। हाँ, ये दे अभी जाहाँ, ओकर बर तुँहर करा पूछे आ रहे। हाँ, त काय काय लागही ओकर बर वो? तुँहर अउ कका के पैन कार्ड, आधार कार्ड, अउ दू ठा पासपोर्ट साइज फोटो, अउ वोटर आईडी के फोटो कॉपी। ये, लेकिन हमन करा तो पैन कार्ड नहीं बने हे वो। अरे नहीं लागे जी, तेमा बन जाथे कहत हे। अउ कब तक ले मिलही हे जी? अब ओतका तो हमन नहीं जानत हन काकी। अउ ना फार्म डाले जाहा ओतका बेरा ना 100 रुपया धर के चल दहा, चॉइस सेंटर वाला ल देहे बर लागही। हाँ नोनी, हाँ, हाँ, ठीक हे वो। अभी जाबो त का जी? हाँ चला, अभी खाली हे तभी चलबो। हाँ रुका त मोर आधार कार्ड वाला लेके आन देवा। हाँ हाँ जावा, जल्दी लेके आवा जी। ए नोनी जा तो मोर जतका डॉक्यूमेंट वाला लेके आबे रे। हाँ हाँ अम्मा ठीक हे, लेके आत हंव।